आ गई बबुआ के मौसी कहो मौसी तनी में का लेबू। हाँ बबुआ मझली है अब बड़की कहाँ बड़ी तू आ छोटा की। हाँ तो छोटकियों के भेजल जाओ। लइकवा का मामू और देखी मझली मौसी की ओर से का बात बा। लइकवा का मामू आ लइकवा का मामा कहाँ बड़ा। आना यही जा। हाँ रेट रेट गिरत बा देखा रेट रेट टाइट आवे के चाहिए। अब मौसी या मौसा मामा मामी का रेट तनी टाइट आवे के चाहिए। हेलो लेकिन वो मौसी गोदिया में लइकवा के लेके या निहारत बाड़ी की बबुआ के करा प गइल बा। हाँ ठीक अपने मम्मा पे गइल है कि मौसा में पड़ल बा। हाय भैया में पड़ल बा आ कि मामा में पड़ल बा कि मौसा में पड़ल बा कि माई में पड़ल बा कि बाबू में पड़ल बा हाँ आ कि हाय चाचा में पड़ल बा। भाई लड़कवा मामे में जना त परल बा। आई हो दादा इहो करबा का चला कुल खानदानवे में न बा कहे कैसे। अरे तू नकिया तो हउए जैसे बाबूजी के तू नकिया तो हउए जैसे बाबूजी के अखिया हमारी के है। नकिया तो हउए जैसे बाबूजी के अखिया हमारी के हो। ए ललना मुहावा हो ए ललना मुहावा तू रुचवा के जोत का सगरो या जोर भइले हो। ए ललना मुहावा तू रुचवा के लेकिन ससुरे में जब नाती जन्म लेला तो सबसे खुश होलन उनकरे दादाजी। वाह मूछ ऐठ के चल दिहा केहू पूछे कि ए बाबा अरे कहाँ भइला हो तोहरा। बड़ा खुश नजर आवत हुआ बाबा मुछिया ऐठ के कहिया कि हमरा नाती न भइल है हमरा खानदान में एगो चिराग न बढ़ गई। एगो लाठी बढ़ गई अरे एगो लाठी बढ़ गई हो काहे भैया तोरो शौक लागत का खिलावे का बड़ा बढ़िया बनौले हुआ लोग। तब मौसी कहे नाच नाच के का गवा। पापा कबे ना आइलो पापा पपे तो दे थवन कबे का ना पापा का कन्ना आई का बही। हाँ पापा का तो पापो का परिया आई का हाँ कहे के पापा का टाइट रह के चाहिए देखा पापा का आई गई। और देखिए बबुआ के पापा की ओर से बार बार पुरस्कार और बार बार सम्मान। ये 100 रुपए का पुरस्कार चरण में कोट कोट समन बा साथ था सबके प्रणाम बा। मौसी कहेगा कि सासू सोहागिन बाड़ी भागिन सासू सोहागिन बाड़ी भागिन हम धन लुटावेली हो। कि सासू सोहागिन बाड़ी भागिन हम धन लुटावेली हो। कि अरे हो दुआरे पर कि अरे हो दुआरे पर बाजला बधाई आया ननवा के सोहर हो। अरे हो दुआरे पर बाजला बधाई आया ननवा लेकिन ये संतू जी 6 दिन के बाद 6 नंबर वाला आवे। हाँ अच्छा नमा हाँ जब 6 नंबर वाला आई है तो कहीं है मालिकिनी। हाँ अरे के हर बार हो अरे आवा हे मालिकिनी है लगता कि बबुआ का छोटकी मौसी आ गईली।
हाउ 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 है मौसी बचिया ना यही छोटकी मौसी है, दोनों मौसी है जा। बबुआ के छोटकी मौसी की ओर से 50 रुपया का पुरस्कार। बबुआ जियो जागो और मौसी के सुख भोगो। हाँ। अब जब मौसी लोग छोट बानी तो मौसा कहाँ ले आई हैं? लेकिन मामा हो, मम्मा के हर बार आवा बबुआ का मामा आ जा। लामा मत रह, आजे भर टाइम बा। तनी संकल्प छोड़वाला और परिचय दिवाला कि तू ही लइकवा का मामा हुआ, न तो लइकवा चीनी नहीं कि तू मामा हुआ, न तो चली आवा। अभी मामा मामी का बात छोड़ा, मामा के अभी गोहरावत नहीं। लेकिन ये संतू जी जब वो 6 नंबर वाला आवेला कहले या मलिकिनी, अरे सुनतलू हो, अरे केवाड़िया खोला हो। जब जाके केवाड़ी खोलली तो कहली ए मलिकिनी, अरे हाय बाबू बाबा का कुछ बधाई ला हो। देखा आइल बड़ी तो हाँ। बबुआ के कैसे हूँ जबरदस्ती घर में घुस के अब बबुआ के कोरवा में ले ली है, और लेके कोरवा में बबुआ की देख देख गई है। का गावेले उधर से सुने के मिलल बहुत बढ़िया अंदाज में, लेकिन सबकर अलग अलग अंदाज बा। कहना है क्या? कि भूवरा भूवरा बाल रे हरी लवा के, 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 भूवरा भूवरा। और एक ठे बात कहलन, जब इतना पर भी ना निकाले ली बबुआ के मम्मी तले के तर कहलन के बबुआ के मम्मी हाँ छुनतड़ आ हाँ। देखा हो बार बार ना आवेला मौका, हाँ एक के बार मौका आवेला हो बबुआ के मम्मी। हाँ फिर 3 साल का बाद देबो कब देबो। देखा जब बबुआ चले लगी तबे फिर कराई है, ना तो दिक्कत होखे लगी। का कहला? कि बबुआ के मम्मी तो महलों की रानी, महल की रानी, राज महलों की रानी, कि महल की रानी, राज महलों की रानी, पापा है रंगा बाजरे होरी लबा के, पापा है रंगा बाजरे, पापा है रंगी बाजरे होरी लबा के, पापा है रंगा बाजरे होरी लबा के, पापा है रंगा बाजरे होरी लबा के। और बियाह भइल बा कि ना मामा जी के? मामा का बियाह भइल बा नहीं ना? हाँ भगवान जल्दी जोड़ा लगा वहाँ। जल्दी जोड़ा लगा मा की हो सोहर गवा। हाँ हिजड़न का आशीर्वाद बड़ा जल्दी लगला। खुले जा हिजड़े आइल बना सा। और देखिए बुआ के मामा की ओर से ये 50 रुपया में का खरीदाई है मामा? हाँ एगो चढ़ियो ना मिली, यही तरह उघारे रखबा का।
का बात बा। हाँ पापा ना उहार रहे पापा ना हुआ सार का नाम हसाई कैसे होखे दी। हाँ और बबुआ के पापा की ओर से बबुआ के मामा के सम्मान में वाह 100 रुपए का पुरस्कार इधर पुलवा का है, दूधवो का खर्चवा निकल जाइए माँ। हाँ बबुआ का हाई चाचा की ओर से हाँ तेलवा घरी अब ये चौचो का नंबर आवत है। कहना है कैसे जब चाची ना निकाले ली हाँ तो कहेंगे ए, हे मलकिनी अच्छा ना तड़ है तानी सुन तारू का कहली ए मलकिनी अरे कुछ निकाल दहो यही भागे भरोसे तू ही फरियाला का कहली और बबुआ के बड़का पापा की ओर से आप बड़े भैया श्री अजय यादव जी की ओर से बारे बड़का पापा कहाँ भुलाइल रहन हो। हाँ बड़ा की मामे है आ बड़की मम्मी कहाँ बाड़ी बड़कियों मम्मी के आवे के चाहिए ना आपन खर्चवा बढ़ाई ले तो बचाई ले तो लोग। बबुआ के बड़का पापा की ओर से 100 रुपए का पुरस्कार चरण में कोट कोट सनमन बा साथ साथ सबके प्रणाम बा। कहना बा कैसे कि बबुआ के चाची लागेल सिर देवी लागेल सिर देवी लागेल सिर देवी चाचा है रंडी बाजरे होरी चाचा है रंडी बाजरे होरी लगा के चाचा है रंडी बाजरे होरी लगा के चाचा है रंडी और बबुआ के चाचा धन जी यादव जी की ओर से बार धन जी यादव जी क्या बात है। बार बबुआ के चाचा जब चाचा बहरे रहेला तो लइकन के ई आस रहेला हाँ कि हमारे चाचा अइहन हाँ, चाचू तो हमरे खातिर कुछ न कुछ लेके अइहन हाँ खिलौना लेके अइहन हाँ तो लेमचूस लेके अइहन अच्छा बुलावे का काम करे टाफी लेके अइहन बड़ी आस रहेला लइकन के। यही से कहल हो का कि बबुआ के चाची लागेल सिर देवी लागेल सिर देवी लागेल सिर देवी हेलो अच्छा अच्छा है रंडी बाजरे होरी लगा के चाचा है रंडी बाजरे अब भूमर भूमर बाल रे होरी लगा के भूमर भूमर बाल रे होरी लगा के भूमर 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 बाल अब सोहर हो गई। एहर